कंहिं सच चयो आहे कि अॼु भी सच्ची दोस्ती आहे। मां पायल भारवानी, असी सिंधी नंबर 1 यूट्यूब चैनल तां तव्हां सभिनी सिंधियुनि जो स्वागत थी कयां ऐं तव्हां सभिनी खे नए साल जूं लख लख वाधायूं थी ॾियां। आखाणी इहा आहे कि ॿ दोस्त हमेशह उन्हनि जो हिकिड़ो ई कमु हूंदो कि सुबुह जो ॿेड़ीअ में वेही करे नदी पार करे हुननि खे जंगल तरफ़ वञी लकड़ियूं खणी अचणियूं पवंदियूं हुयूं। त ॿई दोस्त निकिता। जॾहिं रस्ते में लंघे रहिया हुआ त अचानक कंहिं ॻाल्हि ते हुननि ॿिन्ही दोस्तनि जो झगड़ो थी पियो ऐं उन झगड़े में हिकिड़े दोस्त ॿिए दोस्त खे चपाट हंई। जीअं ई चपाट खाधी जंहिं दोस्त किरी पियो। किरण खां पोइ मिटीअ में वेही करे हिकिड़ी लकड़ी खणी करे नंढड़ी उन ते मिटीअ ते लिखियईं कि अॼु मुंहिंजे गहरे दोस्त मूंखे थप्पड़ हंई। उन खां पोइ आख़िर हुननि खे पंहिंजे कम ते त वञिणो ई आहे। ॿई ॼणा नदीअ तरफ़ विया, ॿेड़ीअ में वेठा। जीअं ई ॿेड़ीअ में वेठा तीअं अचानक तूफ़ान लॻो। उन तूफ़ान जे करे ॿेड़ी हिलण लॻी। हिकिड़ो दोस्त जंहिं चपाट खाधी उहो किरी पियो, पर ॿिए दोस्त ॾिसी करे ॾाढो घबराइजी वियो। तॾहिं बि पंहिंजी जान जी परवाह न करे पंहिंजे उन दोस्त खे बचायो, उनखे हथु ॾिनई ऐं उनखे हथ खे छिके करे सिधो ॿेड़ीअ में विहारियो। वरी नदी पार थी, ॿई ॼणा जंगल तरफ़ विया। जंगल में लकड़ियूं कठियूं कयऊं। खणण खां पोइ हिकिड़ी लकड़ी खणी करे वण ते उन ई दोस्त जंहिंखे चपाट लॻी लिखियईं, अॼु मुंहिंजे गहरे दोस्त मुंहिंजी जान बचाई। त जंहिं जान बचाई उन पंहिंजे दोस्त खां सवाल पुछियो कि यार, जॾहिं मां तोखे चपाट हंई त तूं मिटीअ ते लिखियो, मिटीअ जे मथां लिखियो कि भाई मां तोखे चपाट हंई। हाणे मां तोखे ॾिसां पियो त तूं वण ते लिखियो आहे कि मां तुंहिंजी जान बचाई। आख़िर ॻाल्हि में आहे छा? ते उन जवाब ॾिनो दोस्त कि यार, मां पंहिंजे गुस्से ते काबू कोन कयो, पर गुस्सो कंहिं ते त कढणो आहे, त मां बस लिखी छॾियो मिटीअ जे मथां कि अॼु मुंहिंजे गहरे दोस्त मूंखे चपाट हंई। ऐं मूंखे इहो भी ख़बर हो कि जीअं ई हवाऊं लॻंदियूं तीअं ई इहा सिट मिटिजी वेंदी ऐं कंहिंखे ख़बर भी कोन पवंदी। पर तूं मुंहिंजी जान बचाई पंहिंजे जान जी परवाह न करे, त मूंखे वण ते लिखणो पियो कि अॼु मुंहिंजे गहरे दोस्त मुंहिंजी जान बचाई। छो जो मां चाहियां थो कि इहो लिखियल हमेशह रहे ऐं जेको भी अचे उहो पढ़े कि हिकु दोस्त ॿिए जी जान बचाई। मां चाहियां थो ऐं तूं पंहिंजी जान जी परवाह न करे मुंहिंजी जान बचाई। त इहा असांजी जेका दोस्ती आहे ॾाढी ज़बरदस्त दोस्ती आहे। हुते मां गुस्से खे काबू कोन करे सघियुमि। मां इन करे लिखी करे पंहिंजो गुस्सो दॿायो ऐं हवाऊं लॻी वयूं हूंदियूं ऐं उहा सिट मिटिजी भी वई हूंदी, पर ॾिस हिन वण ते लिखियल अथई कि हिकु दोस्त ॿिए दोस्त जी जान बचाई। इहो हमेशह लिखियल हूंदो। त जंहिं भी इहो लिखियो आहे ॾाढो सुठो लिखियो आहे कि अॼु भी सच्ची दोस्ती आहे। मां तव्हांखे अहिड़ियूं नंढियूं नंढियूं आखाणियूं ॿुधाईंदी रहंदसि। इन सां मुंहिंजी भी सिंधी भाषा अञा बहितर थींदी।